कइसे चंदा, कॉलेज जात हस का ओ? नहीं, एक कापी किताब ला धर के गोबर थोपे ला जात हूँ। अच्छा, तोर कॉलेज के स्टैंडर्ड अतिक खराब हो गे का, जो नुहा तुमन ला आजकल गोबर थोपे के ट्रेनिंग देथे? तो रोगहा। पहली मटर मटर कइसे मोरे गली म आवस ना, मोला करके इशारा तैं डोली डहर बुलावस ना, थोरको दया तोला नइ आई। कारी कारी काजर आंजे आँखी के कोर वो, मोहनी गढ़े हे जइसे अंग के पोर पोर। ए पीरित के आगी ला सुलगाए के, मन मंदिर के दिया ना जलाए के। पीरित के आगी ला सुलगाए के, मन मंदिर के दिया ना जलाए के। काबर रिसा गेस वो? पहली बेर तोर बर खाना लेके आए हों, बतावत घलो नहीं हस, कइसे मिठाए हे, गोप गोप खावत हस। पहली बेर ते ह मुड़ी ल ढाक के आए हस ना, तो तोला देखे म मगन हो गेंव वो। अतेक मगन हो गेस, एक घाव मोला पूछ तो लेतेव। मैं तोर से वैलेंटाइन डे दिन मिले बर आए हों, त मोर बर एक ठो गिफ्ट नहीं ला सकेस? वाह, ले तेल तो पठउआ के छेना ल बेच के पटवा के फार्म ला भरे हों। पटवा? अरे पटवा नहीं वो, काय किथे वो? पटवा नहीं, पटवारी। I love you. का बात हे, नवा गर्लफ्रेंड पटाथस का भाई? नवा नो हे भाई, उही पुराना अच्छा हे। एके ठो टूरी ला के बार ले पटाबे रे? तोला का पता बे, आमा खोइला साले सिंगल। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ले दुनो तोर नैना। मोर हिरदे तहीं समाए, संवरेंगी गोई। ये गौरा, आजकल का खात हस? चटनी बासी। ये गौरा, आजकल का पीत हस? दूध दही। ये गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे? एपटी दारू। ये गौरा, पढ़ के का करबे? ठेलहा रहूं। दिखत नहीं हे का तुमन ला? हाँ, हमला दिखथे, फेर गिल्ली ल नहीं दिखे, नहीं तो साइड ले कटवार के नहीं निकल जातिस। अरे गिल्ली ला नहीं दिखे, त का तुम्हार आँखी फूट गे हे? माँ कसम, मोर आँखी फूट जातिस त बिकट मजा आतिस चंदा। गिल्ली से सीधा तोरे ऊपर झपातेंव। झपाए के बहुत शौक हे ना, त मोर बाप करा जा अउ मोर हाथ ला मांग के देख, तब मानहूँ ते कतेक बड़ हीरो हस। त ठीक हे, कल ठीक 12 बजे मैं तोर घर आहूँ, अकेला नहीं, पूरा बारात लेके। अउ तोर बाप ले तोर हाथ ला मांग के घलो देखाहूँ। अरे। जब जब मैं देखे तोला, कइसे कइसे लागे, तैं का जादू करे वो। का करत हस? सुतत रहे। का सुतत रहे? कइसे मोला बिना गुड नाइट बोले सुतत रहे? तैं मोला भुला गेस, मैं जान डरे।